नमो देव्यै महादेव्यै शिवायै शततं नमः। नमः प्रकीर्त्यै भद्रायै नियता प्रणता स्मतां रौद्रायै नमो नित्यायै गर्यै धात्रे नमो नमः। ज्योत्स्नायै चन्द्ररूपिण्यै सुखायै शततं नमः। कल्याण्यै प्रणतावृद्ध्यै सिद्ध्यै कुर्म नमो नमः। नैऋत्यै भूभृताङ्गलक्ष्मै सर्वाण्यै ते नमो नमः। दुर्गायै दुर्गपारायै सारायै सर्वकारिण्यै ख्यात्यै तथैव कृष्णायै धूम्रायै शततं नमः। अतिसंयातिरौद्रायै नतास्तस्यै नमो नमः। नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै कृत्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु विष्णुमा